गुड मॉर्निंग दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसन बानी लो रउआ सबे यूट्यूब फैमिली। रउआ सब के गोड़ छू के गोड़ लागतनी और अपना अपना आशीर्वाद हमके दिलो। तो सुबह का 5 बज रहल बेटे और हम बिछाना छोड़ देले बानी। तो आँख से पता चल जाता जब हम सुतला से उठल बानी, ठीक ना। तब उठले हमरा हो गई आधा घंटा हो गई बिछाना छोड़ले। तब छत पे तनी आदमी सुता था, तब ठंडा ठंडा महसूस होता ना, हवा लगा था ठंडा ठंडा। तो ओंघी टूटे के नामे नहीं के लेत। तब देखी लो बिछाना छोड़ के आयल बनी अपन हम 4:30 बजे के 4:30 बजे के उठ के आयल बनी और झाड़ू वगैरह लगा ले बनी और बर्तन लिया के कल पे रख दिले बनी। बर्तन धोए के बाटे, नहीं ज़्यादा बर्तन नहीं खे, थोड़ा ही बर्तन बाटे और रात के बर्तन हम सब साफ करके सूत जाइले। जे सुबेरे उठम तो तनी कम मेहनत पड़ी, तब वो तो मेहनत पड़बे करला। मान लीजिए राखी काढ़, झाड़ू लगाव, चूल्हा लिप, तो हमारा तो 2 ठाई बाहर के पड़ जाला ना। मान लीजिए घर में बाहर के पड़ जाला। तब चल तनी हमरा बुझाता जे एक्सरसाइज करता नहीं तो असर करता का। कैसे कहीं हंसली हमार तनको दिखत ना रहा है, तनको हंसली हमार ना दिखत रहा, लेकिन अब हंसली हल्का हल्का दिखाई देता है पूरा। तो एक्सरसाइज हम करे लगनी है ना कि हई हमार जन है बाजू बा ना, बाजू बहुत ज़्यादा रहल हटे। दोनों बाजुया हमार बहुत ज़्यादा रहला। तो हम गए रहनी अपनी मायके में अपनी भतीजी के बर्थडे में। तो हमार भाभी कहत रही कि बबनी रौरा एथी में बाही इतना मोटा कैसे हो गई बेटे। तो उ वालों कहते कि ज़्यादा मुर्गा का टांग खैले बानी का रौरा जे बहिया हो गई बेटे बजोइया खाली है। तब हमरा बुझाइल कि रोहो कुछ ना कुछ करे के पड़ी। तब वजह से आते ही एक्सरसाइज शुरू कर देनी। जब से एक्सरसाइज हम शुरू कर देनी है तब से बहुत कुछ फर्क पड़ल बाटे। हमारा ई हंसुली भी सब अथी सब ढकाई रहा, हमारा ई कबो कबो लौकत ना रहा। लेकिन अब देखी असर कैले बाटे आ फेम से बाजू भी असर कैले बा। देखी बाजू भी बहुत पतला हो गई बाटे, ठीक ना। हम तनी मोट हई बचपने से, हम आगे पर मोट नहीं भइल। हमार मम्मी कहली कि तू मोटे भइबे कैलू आ मोटे रहले रह गईलू। तो हम पतला ना हई, हम मोटे हई, जरिए से मोट हई हम। तो एक बराबर दे हटे मोट हईले ही, लेकिन तनी और ही मोटापा बढ़ गई रहा। तो एक्सरसाइज करके और भी थायराइड भी रहा, तो एक्सरसाइज करके अपन थायराइड भी कम कर ले बनी। आ तनी तो काल किननी 2 गो साड़ी। एगो ये किन्नी बताई लो कितना एकर रेट होई, रेट बताई लो। सूती का आ एगो और किन बनी, ये देबा। तो ये कढ़ाई वाला बटे, पूरा कढ़ाई बा। बताई लो कितना के होई। वो लोग के खोल के भी दिखा देते नहीं, देखी लो। तो ये काल लेहनी, काल दुआरे पर बजा जालन तो लेहनी। तो 2 गो साड़ी ले लेहनी, एक के कलर के। देखी लोग इन कलर एके बाटे। अब एमे से एगो ले लेहनी सासू माँ खातिर। तो एगो सासू माँ खातिर लेहनी, एगो अपना खातिर लेहनी, एक में के ले लेहनी। कहनी कि सास बताई हमने के एक में के पहन जा। तो ले लेहनी साड़ी 2 गो। अब एमे के ब्लाउज मंगाओ के बटे, पेटीकोट मंगा के सी के सासू माँ के दे देम, सासू माँ पहने, ठीक ना। आ एगो हम पहनम, एगो कोनो वहाँ के दे देम आ एगो कोनो हम रख लेब। हई ब्लाउज सिए ले बनी, काज बोटाम नहीं कैले, खाली सी के वहीं रखले रहनी है।
तो कहनी एक काज बूट हम कह दी तनी यही पर पेन हम कहे से यही पर तो आ जाई कौनो कलर आ जाई कहे से गे हर कलर के बाटे तो कलर आ जाई तब चल तनी काज बूट हम करे। लेट तो हो गई बटे साँझ हो गई बा 4 बजता बाकी चल तनी एबरा हम कौनो काज बूट हम कर लेम तो सवेरे नहा के पहने के हो जाई। सुबह के टाइम में इतना अच्छा लगेला ना बाप हो बाप माने 10 बजे तक ले मने बहुत सुकून मिलेला ठंडक ठंडक हवा मिलेला और बहुत अच्छा लगेला। लेकिन 10 बजे के बाद से बाप हो इतना कड़क धूप होता जे का बतावे के ठीक ना। धूप कहता कि हम बड़ा अब ना तो कब तो बहुत ज़्यादा धूप होता। तो देखिए हमारा दीवार पर ले धूप आ गई बेटे आ देखिए हमार किचन ये हमार किचन है। रउआ सब तो अपना किचन के बहुत सारा सजा के रखे नीलो मतलब इतना अच्छा मने सजा के रखे नीलो जो देखे में बहुत अच्छा लगेला। तो हम अपना किचन के सजावले बानी देखी लो तो हम अपना किचन के सजावट कैले बानी कगरी जंगल झाड़ लगौले बानी कगरी जंगल झाड़ बाटे और जंगल झाड़ में का बा रुनी के पेड़ बा और भांग के पेड़ बा भाट के पेड़ बा सिरफल के पेड़ बा और बहुत सारा पेड़ बाटे जंगल में। तो हमहू देखी लो अपना किचन के कगरी बहुत सारा कुल हमहू सजावट कर दिले बानी। तो कितना प्यारा लागता हमार किचन बताई लो अच्छा लागता ना किचन कितना अच्छा लागता तो का करे लो अच्छा लगेला जब बनाला पर तनी देह में हवा लगेला अच्छा हवा लगेला झोर झोर तो हवा भी खात रहनी खाना भी बनावत रहनी ठीक ना। तो हमरा अच्छा लगेला जब खाना बनावे में तनी यह बाकी पेड़ उड़ बाटे ना रूनी के पेड़ उड़ बाटे तो ऊपर से मतलब कौवा चिड़ै के हागला के डर रहेला बाकी कुछ डर ना रहेला यानी ये कौवा चिड़ै। हम चाय बना दिले रहनी हम सासू माँ और ससुर जी चाय पानी कुछ नाश्ता पानी का के गनी लो खेत में मकई बोआता तो खेत में गनी लो मकई बोए और बाजरा बोए के बाटे गोरु माल खाती बाजरा बोआला मकई बोआला। तो हमनी के उतना मकई सतुआ भुजा ना खाइले सन लेकिन गोरु माल खाती बोए के पड़ेला। तो खा पी के चल गए बहन लो अपना खेत में और हम आराम से बनाओ तनी खाएगा रसोई मतलब तो हम आराम से बनाओ तनी वहाँ लोग के आवे तले बन जाए ठीक ना। तो बैठले बनी दाल भात सब्जी बने ए बेरा कल तो सुबह हमें रोटी बनैले रहनी तो लइका खैले ही नहीं रहल सन एको रोटी ना खैले रहल सन सारा रोटी जियान भइल रोटी सब्जी। तो हमरे हाल कनिए को बेटे हमरो रोटी से खाइल ना होला और लइकनों के भी रोटी से खाइल ना होला। तो रोटी खाला के सासू माँ खानी और ससुर जी खानी दूसर कोई रोटी ना खाला हमने के भात के चहता हैं जा ज़्यादा भात खाइले सन ऐसे ही हम हई बांगर में ज़्यादा धान होला मतलब खलार में हमने के बानी जा तो ज़्यादा धान होला हमरा मायके में बहुत ज़्यादा धान होला एजी हमारी ससुराल में उतना धान ना होला। हमारे ससुराल में होला मकई बाजरा और मकई बाजरा होला आज जे बोअत होई से बहुत कुछ बोअत होई। हम तो अभी खेते बाड़ी निकले ना देखले नहीं कि जे का अभी बोआला लेकिन निकले तो खुद रोल से बताएम जे हमरा गाँव लोग का बोअत अटे।